नाज़रीन मां आहियां नीलम एलिफ। जीअं त तव्हां सभिनीनि खे ख़बर आहे त कोरोना वायरस हिकु तमामु ख़तरनाक वायरस आहे जंहिंजो हींअर ताईं को बि इलाज न आहे। त इन जो एहतियात ज़रूरु आहे ऐं एहतियात असांजे हथ में आहे। एहतियात असांखे ईअं करणु खपे जो असां पंहिंजे घरनि में रहूं, घरनि खां ॿाहिरि न निकिरूं। जेकॾहिं निकिरूं था इलाही को ज़रूरी कमु आहे त असां निकिरी सघूं था ॿाहिरि। ऐं पोइ जेको आहे तव्हां फेस मास्क लाज़मी इस्तेमालु कयो, हैंड सैनिटाइज़र पाण वटि रखो। घरनि में अचो था त पंहिंजे हथनि खे हर वॉश कंदा रहो। इन सां इहो हूंदा त जेके तव्हांजे हथनि में जर्म्स हूंदा उहे ख़तमु थी वेंदा। पंहिंजे घरनि जी सफ़ाई कयो। सफ़ाई लाइ बि इहो आहे त तव्हां जेको फ्लोर ते पोचो यूज़ कंदा आहियो उन में तव्हां डेटोल ऐड कयो ऐं उन सां पंहिंजे घर जी सफ़ाई कयो। स्प्रे गन में तव्हां डेटोल विझो, उन सां हर पंहिंजे घरनि में स्प्रे कंदा रहो। पंहिंजे ॿारनि जो पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखो ऐं ॿाहिरि घटि निकिरो। इनशाला जेकॾहिं तव्हां पाण एहतियात कंदो ऐं घरनि में रहंदो त इहो वायरस जल्द अज़ जल्द ख़तमु थी वेंदो। पंहिंजो ऐं ॿियनि जो ऐं पंहिंजे ॿारनि जो खोड़ सारो ख़्यालु रखो। थैंक यू सो मच।